पिक्चर के रिव्यू के बारे में। तो संगवारी, जैसे आप मन ल पता है, प्रणव झा के पिक्चर जेकर नाम है संगवारी हो BA first year, second year और फाइनल ईयर के बाद संगवारी हो एकर एक चौथा कड़ी जेकर नाम है संगवारी हो MA previous year. तो दीपक साहू और आराधना साहू के पिक्चर जेकर नाम है MA previous. जी हाँ संगवारी हो, जेकर अगर आप मन ल बहुत दिन से रिहिस के पहली बार नया जोड़ी देखे ल मिली छत्तीसगढ़ में, एक दीपक साहू और आराधना साहू के जोड़ी। तो संगवारी हो, बात करथन पिक्चर के रिव्यू के बारे में। तो संगवारी हो, में नया स्टार कास्ट देखे ल मिलत है दीपक साहू और आराधना साहू के साथ साथ पिक्चर के प्रोड्यूसर राज वर्मा अउ एमे ओडिशा के सुपरस्टार हीरोइन हिरणमयी दास आप मन ला एमे एक्टिंग करत हुए नजर आही। पिक्चर के बात करथन संगवारी हो, तो ये कहानी है दो भाई के पिक्चर के, जेकर जन्मदिन एके तारीख के होथे संगवारी हो, लेकिन 5 साल के अंतर मा। तो संगवारी हो, दोनों भाई के पिक्चर के ये नोक झोंक अउ फैमिली ड्रामा दिखाए गए पिक्चर मा कि किस प्रकार से संगवारी हो दो भाई के एक अलग-अलग मत होथे पिक्चर ला लेके। एक भाई लव मैरिज करना चाहथे, दूसरा भाई करना चाहथे अरेंज मैरिज। तो पिक्चर में संगवारी हो ये स्टोरी लेके बनाए गए हैं। और ये पिक्चर के ट्रेलर में आप मन देख ही सकत हो कि पिक्चर के स्टोरी लगभग आधा रिवील कर दे गए, लेकिन आधा स्टोरी देखे जाए बर आप मन ला लगही टॉकीज सिनेमा घर। तो संगवारी हो, पिक्चर के अगर परफॉर्मेंस की बात करथन तो आराधना साहू के पहली पिक्चर संगवारी हो, लेकिन आप ला कहीं भी नहीं लगे कि आराधना साहू के पहली पिक्चर है। जी हाँ संगवारी हो, और दीपक साहू तो आप मन जानते हो संगवारी हो, दीपक साहू के एक्टिंग आप मन एकर पहली मोर छइयां भुइयां 2 और मोर छइयां भुइयां 3 में देख चुके हो। एकर बाद एकर अउ आरिस पिक्चर जेकर नाम है संगवारी हो मैं राजा तैं मोर रानी, वो भी पिक्चर ठीक ठाक रही संगवारी हो। लेकिन ये पिक्चर में संगवारी हो दीपक साहू आप मन ला एक बार फिर से अपन कलाकारी से आप मन के दिल जीतत नजर आने वाला है। और साथ में आराधना साहू के ओकर जोड़ी बहुत सुंदर और सुघर फबे संगवारी हो, आप मन जाके पिक्चर ला देख सकत हो। फुल पारिवारिक पिक्चर है, आप मन ला एमे आप मन ला कोई वल्गर सीन नजर नहीं आए। हाँ, ए पिक्चर के अगर निगेटिव के बात करें तो संगवारी हो पिक्चर में गाना थोड़ा ज्यादा है, एमे लगभग आठ गाना है, तो संगवारी हो में दो तीन गाना कट करे जा सकत रहिस हे। काबर के संगवारी हो पिक्चर में दो गाना बिल्कुल एमे फिजूल के लगथे। अउ बात करन संगवारी हो पिक्चर के फैमिली ड्रामा है, बहुत अच्छा है, एक अच्छा संदेश भी मिलथे पिक्चर ला कि किस प्रकार से हमारे आने वाला दिन में ये पिक्चर मन ला ऐसे होना चाहिए। पूरा फैमिली पैकेज है। गाना आप मन ला ठीक ठाक लगही, कुछ दो तीन गाना है जो बहुत आप मन ला कर्णप्रिय लगही। और संगवारी हो, हमारे बात करथन हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में किस प्रकार के पिक्चर बनना चाहिए, तो एक साफ सुथरा पारिवारिक पिक्चर देखना है आप मन ला। और आप मन खाली हो, दीपक साहू के फैन हो, तो ये पिक्चर आप मन के लिए, आप मन ला बिल्कुल पिक्चर पसंद आही। और वो तो सिनेमा घर जाए के बाद समझ में आही संगवारी हो कि पिक्चर आप मन ला कितना अच्छा लगथे। हाँ, लेकिन मैं मोर डाल का संगवारी पिक्चर अच्छा है, आप मन एक बार बिल्कुल देख सकत हो। हाँ, लेकिन लव स्टोरी कहने वाला मन बर पिक्चर में एक बात है कि लव स्टोरी के भी आगे कुछ होथे, माँ बाप के दायित्व होथे, ओला किस प्रकार से बना के चले जा सकथे, माँ बाप के चॉइस भी अच्छा होथे, पिक्चर में दिखाए गए है। तो संगवारी हो, पिक्चर ला मैं दूँ 3.5 स्टार 5 स्टार में से। तो आप मन जाओ, पिक्चर ला देखो, पिक्चर बहुत बढ़िया है, पारिवारिक ड्रामा है, आप मन ला देखे में पिक्चर पसंद आही। तो मिलथन संगवारी हो अगला वीडियो में, तब तक दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।